ए कक्का का है? भौजी के तबीयत खराब हो गई है। जादे? हाँ जादे दवाई लियाव के है। भगवान वही घिलोटना बम्बई पहुँचल न होई कि इनकर तबीयत खराब हो गई है। बाहरे आजकल के मेहरारू भतार छोड़लस कि इनकर तबीयत गड़बड़ाए। सही कहा तारा कक्का। के पढ़ू माँ से भतार चाहता। अब के मेहरारुन के पढ़ू माँ से भतार चाहता। लगातार चाहता हो लगातार चाहता। अब के मेहरारुन के अब के मेहरारुन के अब के मेहरारुन के पढ़ू माँ से भतार चाहता। अब के मेहरारुन के पढ़ू माँ से भतार चाहता। सास ससुर के साथी रहल न चाहे जेठ जेठानी सास ससुर के साथी। रखल चाहे घरों के मलिकाना अपने हाथे। घूंघट कर न चाहे घूंघट कर न चाहे घूंघट करल न चाहे। चेहरा ये देवदार चाहता। अब के मेहरारुन के पढ़ू माँ से भतार चाहता। चेहरा पे एक पौआ पोता बजे मसाला चाहिए। चेहरा पे एक पौआ साड़ी और ब्लाउज में हो तार चढ़ल चमकौआ। टिकुली ओठला लियो टिकुली ओठला लियो टिकुली ओठला लियो। संडिल फैशनदार चाहता। अब के मेहरारुन के पढ़ू माँ से भतार चाहता। रहल न चाहे सादा में करवा देली अलगौजी। रहल न चाहे सादा में करवा देली अलगौजी। टोक टोक ना सुने केहू के बाहर करे मन मौजी। साथे रहे बदेना साथे रहे बदेना साथे रहे बदेना। बड़का पर परिवार चाहता। अब के मेहरारुन के पढ़ू माँ से भतार चाहता।
बदे बजरिया घूमे बदे बजरिया सूर्य से हर तबार चाहता अब के मेहरा रुन के बरहो मास होता लगातार चाहता हो लगातार चाहता अब के मेहरा रुन के अब के मेहरा रुन के अब के मेहरा रुन के बरहु मैस भतार चाहता अब के मेहरा रुन के